पण अडक रेती नी। हाव, हाव। जन भगवानेन करार किदे, भगवान। एका बार काढ रे, तारो नाम आयुष्य भरो लिहू। तारो नाम आयुष्य भरो लिहू। भूलू कोनी। हाव। हा। पण मनक्या हे मुदल बुड्या। मुदल बुड्या। गत कशी वेगी? कशी वेगी? पोळार सण आवगो। आवगो। पोळार सण आवगो। आवगो, आवगो। आन हमार संपदे सरको चिक्कू मनक्या। हाव। आम नारळ लागत केला 25। 25। फोडाचा नी आपण पोळा। हाव। प्रत्येक देवेन एक नारळ। एक नारळ फोडाचं, जेन संदूरचो नारळ फोडाचं। फोडाचं। हाव। आम्ही काय किदो, केलागो चार हजार कोरे खेतीम छ केलागो। हाव, नारळ झाड। बागत छ केलागो। हाव। जाणू केलागो। हाव। दोपरे पारेन कोई रे नी। हाव। थैली ती थैली तोडन लियाव। लियाव। आपण बी पुरे देवेन फोड नाकलो। हाव। पुरे सुरे वेच नाकलो। वेच नाकलो। हा, हा। हाव। का केरो तू? हाव। मनक्या ई मुदल बुडिया। मुदल बुडिया। हा। हाव। ज्ञान का वादा करके सजन तूने ध्यान लगाना छोड़ दिया। अब गोमाटी। हाव। अब नारळ झाड काही कमी उंचो रच? बाप रे। कमीत कमी 50, 60, 70 फूट। हाव, उंचो रच। उंचो रच। हाव। ई लालटेन चलेगो। माटी चलेगो पेड़े कन। हा। देख सेवा भाया। हाव। तो मांगी जको दिसतो। हाव। पण मारजी एन काय मत वे तर मन झाडे सुद्धा सर चले जाय। वा, वा, वा। हानू केताळी माटी सोई सोई ती सोई सोई नाळे लालचेती। लालच घण खराब रच मनक्या। हा, लालचेती माटी चलेगो ऊपर। हाव। जायन तो चलेगो। चलेगो। नाळे लालचेती। हेट काही दिटो कोनी। अरे बाप रे, केला। थैली ती थैली नारळ तोडन हेट फेक दिनो। अंजन दिटो। अन पच उपरे ती हेट दिटो। अरे बाप, केलागो। भगवान, येन छुटो घबराट। घबराट, मरो केलागो। अब काही खरोच केला तो मन चटकन उतरही तो आहे नी। हाव। अब मरे शिवाय रुनी। रुडी। हा, मरे शिवाय रुनी। हाव। पच विनंती किदो सेवा भाया। हो। 1.25 मळेर भंडारो करियो। हा। मन केलागो हेट वतार दा। हाव। मार जीवेन धक्को मत लागे। लागे। हा, हा। हानू केताणी माटी थोडसे आधे सेके मा आवगो। आवगो। आधे सेके मा आवगो। आवगो। अन पच आधी हेट दिटो। हाव। केला आता आधे सेके मा आवगो छु। आवगो छु। देख सेवा भाया। हो। नाही जाऊ केलागो 1.25 मण। हाव। पण सवा पालीर तो जरूरत काही केलागो। आणि नेमकाच कनी से आवगो 15 एक फुटे पर। हा। पच दिटो। हाव। सवा पालीर नाही जाऊ को तो कमीत कमी केलागो सवा सेर तरी बी करियो। करियो। हाव। सपडको हेट उतरगो। हाव। पगू पडो। पगू पडो। देख सेवा भाया। झाडे चढलोही नको। आजी ती केला झाडे जाणूही नको। आणि भंडारो करणोही नको। भंडारो करणोही नको। नको। जसोई जीवन छ मनक्यारो। हा। आपण वो भगवानेन करार किदे छा। वर ब्रह्मानंद स्वामी केलागो। हा। ब्रह्मानंद स्वामी को तू करार करन बोची रे, का बेईमान वेरोची। वा, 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 वा। करतानी केरच, हा। हाई मुदल बुड्या मनक्या। हा। बीत गई रे, बीत गई रे जिंदगी सोने की। बीत गई रे, बीत गई रे जिंदगी सोने की रे। बीत गई रे, बीत गई रे जिंदगी सोने की। बीत गई रे, बीत गई रे जिंदगी सोने की। कबीरदास महाराज को, बीत गई रे, बीत गई रे जिंदगी सोने की। सोने की। हाँ। बार बार नहीं आने की। हाँ, रटाम दारू पीने की। बार बार नहीं आने की, किसे तुम्हें। जिंदगी बार बार नहीं आने की, सोने की छ। हाँ। सोने सरीक जीवन मळो छ। अनमोल किमतेरो छ रे। येर मोल येनी। येर मोल वेनी। हाँ, हाँ। वच काही? येनी। वेनी। हाँ। बीत गई रे, बीत गई रे, जिंदगी सोने की। बीत गई रे, बीत गई रे, जिंदगी सोने की रे। दो दिन की जिंदगी दीवाना। अन बीत तोन भगवान सोने सरीक जिंदगी दिनो छ रे। दिनो छ रे। जीवन जगे सारू दिनो छ। हा। येन आछे मार्गेन लगा। वा वा। करतानी। हा। किया करो जिंदगी का हिसाब। आछे बुरे का करो मोट माप। किया करो जिंदगी का हिसाब। आछे बुरे का करो मोट माप। बदल गई रे, बदल गई रे जिंदगी सोने की। बीत गई रे, बीत गई रे जिंदगी सोने की। सतगुरु की संगत नाही केली। काई संत संगतेर माई जरी जीव न गोविय, पछ काई फायदो? कारण कबीरदास महाराज को, सतगुरु की संगत नहीं कीनी, किया करो जिंदगी का हिसाब। निकल गई रे, निकल गई रे जिंदगी सोने की। बीत गई रे, बीत गई रे जिंदगी सोने की। कहत कबीरा सुन भाई साधु। संत संगत मा सिर झुका दू। आन मिल गई रे, मिल गई रे जिंदगी सोने की। मिल गई रे, मिल गई रे जिंदगी सोने की। हाँ, देखनी। हाव। एकदा। एकदा। काय वेगो? भगवान को कछ। काय रे? निंदेन को कछ, निंदेन। निंदेन। हा। निंदडी, हा। तू कत कत जायची? कत कत जायची? हा। हाव। तू कत कत जायची? कत कत जायची? मग? हाव। मग केला गो, जत सप्ताह चालू रच, वत जाऊं छु। वत तो शेरांग जाऊं छु केला। हा। पुन्हा जत पोथी छ। जत भजन छ। जत भजन छ। जत कीर्तन छ, वत शेरांग जाऊं छु। हा। हाव। देख तो। हाव। अतरा मनक्यार माईती। हाव। आस निंदडी घेरनी ती, मार बुढ्यावाडी, देख बुढ्यावा डोकरी माई। हा। देखनी बिचारी आखी कोनी उघडरी। हाव। हा। तरी सांभाळली। गुमा गयो ए या, गुमा गयो ए तामागेरो भुरिया। भुरिया सोनेरो। आहा। गुमा गयो ए, गुमा गयो ए तामागेरो भुरिया। वाह, वाह, वाह। भुरिया सोनेरो। गुमा गयो ए, गुमा गयो ए तामागेरो भुरिया। ऊ मार याडी केरी छ, हमार भुरिया काई ओर नजरेम पड रे छ। हा, केरीच होते ती। मग वो जाती नी घर जावो सोयेन, परवाडी घरे जावो छु। देखनी। आ डोकरा भुरिया दरा दिनो नी याडी। आ भुरिया घाल लेणु नी सदेती। ये बाई सरी तांडे फरती। तांडे फरती। आळी, आळी। आळी, आळी। ये आळी ती वो आळी। लारेर आळी न परेर वो मंदिरे सामूर आंगेर आळी सरी तांडो फरन डिगरे। तरी कोई पूछे कोनी। कसे करता? हा, भुरिया। मन कोई पूछी चेणु मा। तू भुरिया करा लाई। 5 ग्रामेर भुरिया तारो। हाव, करा। अन तू करा लाई। पूछी चा करन तांडेम आळी आळी फररी डोकरी। हा, पण या तर थोडी केरो तुम। हमारा ते डोकरी छ। आ फरन फरन होटो आई। आई। अन डोकरीन रीस आवगी नी। कदर गी नी हो। म आवडा तांडेम फरी। 5 ग्रामेर भुरिया लाई। हा? हो। अन नाकेम घालन तांडेम फरी, मन कोई तो पूछणू या खानी। हाव, रिशेम आवगी। रिशेम आवगी। हाव। रांडे एक तो कोनी पूछी केला। हाव, आबा आहे। आई जो काई स्वतःरच बळदेर कोटा चेता नाकी। चेता नाकी। हाव। रिशेम। अन आंगळे मार कडे भात देन उभे। उभे गियाची। अब तो आहे केला रांडे। लोक धासरे बिचारे घरवाला। जे बाई बापड़ी बुडी ढाडी धासरी, धास, धास के लागो। सुवाली दादीरो घर चेतगो। सुवाली दादीरो घर पर चेतगो के लागो। वरो चेतो तो चेतो, सारी तांडो सळगावत के लागो। आबा ये बुडे ढाडे छोई छिजा पर टोखण लेलेन धासरे। कसेन वलाया सर। आणि ये खोपा आंगळे उभरन देखरी आहे। हाय ना देखरी वर पर। आप तरी मन कोई यार पूछे। पूछे। लोक कसेन आन पूछे। तांडो सळगत करन लोक वलाया लार बेठे। पण एक डोकरी आई लकडी टेकती टेकती। मार बेना तरी काई। वाटून पाटावाळ गाडी इतरी शेजार बी। अन की नी मा? अन तू भुरिया करायला ई केला गो। तारो सत्यानाश वो केला गो। आंगड्या जर पूछोती घर कशी? तू आंगड्या जर आई वेतीन पूछी वेती तो मग घर कशी सळगाती केला गो। हा। करन के जीवन चापडोई। हा। नाक बळावाळेन ध्यान करेचा। हा। घडेवाळेन कोनी। ई जे भुरिया छ नी, भुरिया बणावाळेन कोनी। हा। अब मन को नाक जर न रे तर आपण भुरिया केम घाल्या? होटे कितेम घालले ते? हा? होटे कितेम घालले ते? करन के सर। हा। हा, अच्छे, देखो नी, हमारा, अब कसा सुंदर, सुंदर मनक्यान भगवान दिनोच, दिनोच। से दिनोच। हा। अब एखाद मनक्यान जर नकटोच किदो भगवान, हा। तो मनक्यान कसं वाटे? हा। हात पग चक दिनो। हा। नकटो जर करना को तो? हा। अरे भगवान असो छ। छ। भाव तिथे भाव बळे आकळे, एरवी न आकळे, करतळी आवळे तैसा हरी। अरे पापी रालिया रे तवालिया। हा। वन मी मांगो। मांगो। मांगो वन दिनो कोनी। दे दी। आसो देणगी दिनो ना। हा। नसीबा देखो रावळेरो, वन मेळो मालेरो। नसीबा देखो रावळेरो, वन मेळो मालेरो। नसीबा देखो रावळेरो, वन मेळो मालेरो। मांगेर छ तो वसो मांगणो। वा रे वा। नसीब देखो रावणेरो। वन देणो महादेव। महादेव। रावणे दाखल मांगणो। मांगणो। हा। हो। पण फुकट मळेनी सब। फुकट मळेनी, तप करू लागतो। 14 वरस तप किदो। 14 वरस तप किदो। 14 वरस केन कच? 14 वरस। सालन दिसाल कोनी। हा। चारन छो मिना कोनी। कोनी। 14 वरस तप किदो। तप किदो। तप किदो तो किदो कु संजू भाऊ? हा। एकी टांगे। हाव। एक टांगे हुबरो तो हुबरो, कु हुबरो? हा। हेटे ती खिळा। लोहेरो सुळेरो, सुळ तो सुळ। सुळ, सुळ। सुळ, लोहेरो सुळ कचो। हाव। म्हणजे लोखंडेरो। सुळ। हा, निवळ काणी जर। हाव। आणि ऊपर एक पग मेलेरो। हुबर। आणि 14 वरस हुबरो, 14 वरस। वा, वा, वा। सोपाच काही। आणि 14 वस भक्ती सर। आणि 14 घंटा हुबरो। 14 घंटा? 14 सेकंद। सेकंद रे, मिनिट। हम दी एक 12 1 कोनी वाजरे तो खप्पक नी रे था। आव, आव। हमार भक्ती छे काई? हमार भक्ती छेनी। 14 वरस तप कीदो। हाव। एकी टांगे उभो लोहेर सुळो काटा सुळे पर। हाव। जना भगवान प्रसन्न वेगो, मांग केला, काई मांगे छे। आपण भक्ती चाळणी सरी। हा। हाव। कुंभकर्ण विभीषण भाई। वा, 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 वा। देख बेठे पाताळ कुमाई। लोहेरो काटा सुळो। चंद्र सूर्य दीपक लगायो। वाढेल रे जागा लगायो। आसो खेळ प्रभु असे बल्लाळ्या भाई चाये के लागो। मोठे मोठे। वा, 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 वा। असे बल्लाळ्या चाये की के लागो, सुरवीर चाये। वा, वा, जर भाईरो नाम काय घेतो रे? हा। अन मार घर के लागो चंद्र सूर्य दीपक लागी चाये। हा। जो आपण लाईट लगावाचा नी। वा, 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 वा। चंद्र आणि सूर्य वजाळो मार घर पाडी चाये। हा, अतरी ताकत वरेम र। हा। हा, भक्तीम। अतरी भक्ती कठीण। कठीण छे। हा, अतराच कोनी। हा। हा, दुसरं चरण काय? कुंभकर्ण विभीषण भाई। एक जाणते ठेरो, एक बेठो पाताळ कुमाई। आहे हो, दादा सुनेरो। हा, वस भक्ती करणू लागच। जना भगवान प्रसन्न वच। संपत। आणि एक गत कशी आहे की भोळो मनख्या। भोळो मनख्या। एक भोळे मनख्यांचं कोई भगवान प्रसन्न वेगो। प्रसन्न वेगो। काई मांगेच मांगलं के लागो। हा। म तथास्तु तोन देन तयार छु। भगवान केरो। हा। हाव। काई मांगेच मांगलं। मांगलं। पण तीन वेळा। हाव। काई? तीन चान्सच केला। तीन चान्सच के लागो। हाव। तीन चान्स मांगलं के लागो। हमारे संजू भाऊ राठोड सामकाबाईर लढी ले सारू 101 रुपया दिनो, धन्यवाद, धन्यवाद। पच बाई नाम छ रे काई? 20 रुपया कोण दिनो? यमुना हरिभाऊ राठोड कोण? यमुनाबाई राठोड। यमुनाबाई राठोड, यमुनाबाई संती सुद्धा 21 रुपया भेट आहे, धन्यवाद। सामका याडी दिवशी। हा, जन सामका याडी झुररी ती। सामका याडी झुररी ती। हा। सामका याडी दिवशी लेच काय? हा। करतानी केरच। ए महाराज। काय बोलू? अबे आंगेर देव सुळे फुबस गे वेगे, आबे देव कत हुबे जो केद। आब काय? आब देवच छेनी। नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील तन मच्छर भेद न चाहे। एकमेक सोबतेन प्रेम चाहे, जिव्हाळा चाहे, देव होतच। कलियुगेर माई साधु संत काई छे, साधु संत ऋषी मुनी ये काई छे। हा, मंदिरेम गे तो भाटा छे याडी। दिटे तो देव। हा, काई छे। हा, फक्त घरच देव खरे, खरे देव याडी बापच। हा? भला भला गोजो मगेती बेला। याडी मरगी मारे गे सवेला। आहे नो साधा माई। हमारे माई। हमारे माई। करताणी निर्मला राठोड, हा, बापूर बोडी, येर सामती 51 रुपयार भेट आई तर धन्यवाद, धन्यवाद। जना सामकी। सामकी याडी। सामकी याडी, वो छोरी उंदून केरीच, मन तम बल्ला का को छो, आज भी देखो। हाव। गरिबी आली लाजू नाही। श्रीमंती आली माजू नाही। मन क्या गरीब रे दो। ठीक से, आपण फाटे कपडा होय नी। हाव। आपणे, आपणे। आपणे, अब एखाद सुनी भाऊ सर को कोनी भा, महाराज हानो का आपका मारो जिप्पत दरा देनी। हाव नी। लादनी। दरा दे। हाव। हा, ठीक से। सामका याडी बिचारे। हाव। फाटे तुटे कपडा। बतपळे याडी मरगी। एक तो याडी छेनी। हाव। हा। अन सारी तांडेरी छोरी पुरी नवे नवे कपडा पेरन आवगी। आवगी, आवगी, वन बला वाटरो। वन बला वाटरो। हा। आणि सामकी काय केरी? काय केरी? ए सारी तांडेरी बापू छोरी भरला। आछे आछे बाई कपडा पेरन। बेल को हाथे मुरली घालन। ए डेरा माई झुलाना घरे मारो। सारी तांडेरी छोरी, आछे आछे नवे नवे कपडा पेरताणी डेरा सामू सारी। डेरा सामू निकळी। वा, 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 वा। जना सामकी याडी धासन घरेर माई आरी छ। आरी छ। आणि तुकाराम बापेन केरी बा। बा, म जाऊ काई? म जाऊ छु केला। हावा। सारी तांडेरी छोरी मजुरीन जारी छ। म जाऊ छु। जना उरगत बेटा, हा। तू बारकी छी। हावा। तोन कोई मार दिया, तोन कोई धकेल दिया, हावा। तू जो मत। जो मत। पण छोरी मानेनी, छोरी। मानेनी। सामकी छोरी बा विचार कर। म जाऊ छु, भारी सोबतेन मारो। फाटे फुटे बाई कपडा पेरन। सामकी याडी फाटे फुटे कपडा घाल दी। बापेन विचार लिदी। हा, तेरे माई बापू बोलली झालं ना। तेरा माई बोलायला काय बरोबर। डेरार माई धूर नाखरी। नाखरी। गारा वेरो। गारा वेरो। सेवा भाया पाले माईती बेटो बेटो देखरो, बेटो बेटो। बेटो। पूरी छोरी धूर नाखरी। हाव। बापू निराळन दिटो, निराळन। दिटो। डेरामा भराई याडी पदम खला। डेराम भराई याडी पद्म खलच। मोती वाळेरी काई नजर फरच। वा, वा, वा। छोरी सामका सतेरी दिसरे राम। राम। देखो। हाव। सामकी छोरी। वा, वा। एकली एकोडीन धूळ नाक। नाक। बगलेन धासा। बगलेन धासा। शेरांग ओढी लेदान नाक। नाक। अन डबल होटो। डबल होटो, बेटो। बेटो, बेटो मोतीवाळा देखो, मोतीवाळा। बेटो, बेटो बापू पुरायो नजर। सामकी छोरी रवोली चालरी आधार। आले माई बेसन देखरे भगवान। बापू बेटो बेटो देखरो छे। हाव। सामकी छोरी ओरडी तो लेदारी पण सवा हात उपरेन साली, सवा हात उपरेन। अतराज कोनी? सामकी छोरी बापू मळे माई गुंगा। देखताणी मोतीवाळो वेगो सतंगा। हाक मार बदुनाए, तेल मारो। जना सेवाभाया हाक मारो, बदु नायकेन बलाव मार सामू, बदु नायकेन। बलाव। बदु नायक चलेगो। चलेगो। बापू बोलो केला काई अटे। हाव, हाव। ए बदु, जो केलागो, वो सामकी छोरीन बलान ला, बलान। गरीबे घरेर छोरी। हाव। ओन लागरो डर। डर। दुस्ती, दुस्ती चलिया। ओन लागो म काई चुकी चुकाई। म काई चुकी। म तो केनी काई बोली कोनी। अन बापू मनत कु बलाय, मनत कुकर बलाय। जना मोतीवाळो केरो बदु नायकेन। सामकी छोरीन बुलायो बलाना। ओरे बाबू नाम पुछरे भगवान। हो, जना धुरती धुरती आवगी। ये सामका याडी लडी बदल, भजने बदल, हमार बापूर भेन शांताबाई ढग्गी, हा, येनूर सामती 21 रुपया आये, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। जना सामकीन कन बला लिदो बापू अन पुछरोच, ए छोरी बेटा, आजो बेस केलागो केना। तू केर छी? हा। तार बापेर नाम काई छ जको केत, काई छ जको? जना। हा। सामका बापून केरी रे मा, तू करोरी छोरी। गरीबी हमें ना हराई रे मार बापे भिखारी। करताई करू मजुरी रे। गरीबी हमें हराई रे, मारो बाप भिकारी। करताणी करू मांगो अरे रे। संपत आडे PSI Indore समिती 21 रुपया भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद बापू। म सामका मार बाप के लागो तुकाराम छ अन हमारो घराणो घणो गरीब छ। वा, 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 वा। करताणी न, अतराच कोनी बापू। बचपणे मा मरा गिया रे, तन मेला भिकारी। ए बापू, जन्मेली रे गीता तोरी रे, कुतुडागी दोरी। भुलता बालेगी मारी होरी रे। बापू, बचपणे मारी याडी मरगी। मारी याडी बचपणे मरगी। अतराच कोनी, मार बाप नानकीती मोठ करन मन पोसो छ। हा। आणि कुकर मन बचपणे माई भूलताप देन चले गी मारी याडी। अतराच कोनी। हा, हा। थर थर धुजरी मारी याडी रे, बोली बोला भवानी। हात जोडताणी पगु पडारी रे, मोठी वायन केरी। माथुनी तुका पवारी रे। अतरा बोलताणी ओर नाम गाम पूछ लिदो। ओर बापेर नाम पूछ लिदो। वा, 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 वा। मार बापेर नाम तुका पवार छ के लागो। अतरा बोलताणी छोरीन वाट लगा दिनो। वाट लगा दिनो। हा। आणि पछ मोतीवाळो ताणी केरो छ। मोतीवाळो केरो तुकारामेन, मोतीवाळो केरो बदू नायकेन, जान बला लिया बापू तुका पवार। अनु बोले लागो भगा। हा, हमारो रमेश भाऊ राठोड, इंदूर सामती ढोलकी वाळो, जरा ढोलकी अच्छी वजाणू करतानी 101 रुपया दिने छ। आणि विठ्ठल जाधव, इंदूर सामती सुद्धा 21 रुपया आहे, तो धन्यवाद, धन्यवाद। जना संपत, बदू नायक बलायेन जारो छ। वा, वा। तुकाराम पवारेन बलायेन जारो छ। वा, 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 वा। मनेर माई विचार करो, विचार। आणि बदू नायक तुकारामेन बलायेन जारो छ, कसे थाटे माटी जारो देखणे। हा। पेनार लोकूर थाट। हाव। पेनार लोकूर थाट साधा कोनी येतो। वा, मेळत छे। हातेम लकडी। वा, वा। ये पर पाणी तरी नाखो एखाद गिलास। हातेम लकडी, माथे प पागडी। गळे माई आडो रुमाल, चाल रे तुकियाचा। कोण मारो हातेम लकडी, माथे प पागडी, अन उपरे आडो रुमाल, चाल रे तुकियाचा, कोण बोलारो छ बाबाला, तर मनेरी वात मान के रे तुकिया, चाल के लागो। तोन सेवा भाया बलाय छ। वा, वा, वा। आज के लागो तार सामकी सगाई करेर छ। सगाई करेर छ। तार सामकी के लागो हमार जेत्यान दे, जेत्यान। दे। तुकाराम केरो, तुकाराम केरो। आई तुने वो मारो भाई कसेन बलायो। अन चाले तुकिया। मन लागो। वा, वा। मार छोरी केरी कज्या तो न करनाकी। गुनो तो न करनाकी। हा, केरी सोबतेन भांडणे तो न किदी। वा, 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 वा। बापू आज मन बलायच केला। बलायच। पण सेवा भाया कसे करता? बलाय। नाते करता बलाय, नाते करता। बलाय। अब गरीब मनक्या तुकाराम विचार। हाव, छेटी बेस। हा, मोठे मनक्या हुंड्यान गरीब मनक्या आव मध्ये नाचारी ती लच। लच, लच, लच। आयो जको आयो। हाव, घरमा बेसगो। कनेशिक बाजून बेसगो। बेसगो। बापू केरो बेटा वर सरक। वर सरक जुजू धुजरो। जुजू धुजरो। ए लाव मार छोरी चुकी। काई वेगो काई नी बापू। हा। करताईन श्यामा केरो बदुना केना। हा। नाते सरी वाचा करन बलाय जू तुकाराम तो नाते लागू वेला। ए तुकाराम, ओ तुकाराम। सगाई नातेर वाचा बेटा। हा। ये सर तू नात बलाय तू केला हो। वा, वा। तार सामा की रे दा, जे दिया। सेवा भायानो केर बातेर माई। हा। तुकाराम पवार धुनेन लागो। वा, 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 वा। आणि आता रात कोनी। हा। तुकाराम केरो बापू घबराताणीन भेना। तारो मारो कुकर जोड जमिये रे भगवानात कराना। ए बडे। बापू तू मार मजाक तो न करो। हा। हा? तू कोण म कसो? आणि तू मार मजाक तो न करो के लागो। तुकाराम केरो। कोनी? हा। काही बोले जा लागो भगवान। ठीक छ बेटा। जो के लागो बाहेर तयारी करना। हा। शॉर्टकटेर माई केरो बेना। बाहेर तयारी कर के लागो। आणि तार सामकी के लागो मार जेती आन देना, जेती आन। चालो जारो रे तुकाराम, चालो जारो। चालो जारो रे तुकाराम, चालो जारो रे। चाला तू, चाला तू, विचार करा रो रे। तुकाराम पवार होटो निकळो। निकळो, विचार। विचार करो बापू, घरेम एकटा खायेर अन्न छेनी। हा, वो वराड आयवाळो छ। अन बापू तो कोत के लागो, बाहेर तयारी कर। तयारी कर। देखो, जेर घरेम काई न रच, हाव। वो मनख्यान कळच मजबुरी। गरीबेर मजबुरी कळच। जर तुकाराम पवार बारक्या समुंडले ताई घरेन आरोच, घरेन। बोला तू, बोला तू। घर आवगो। आवगो। सामकीन कन बला लिदो। बला लिदो। देखो नी। हात फेरो। याडी घरेम छेनी। हा। एकुलती एक बेटी का बोर वाया करे। वा, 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 वा। कन लेलो गोदेर माई। हाव। आणि तुकाराम रोयेन लागो, रोयेन। लागो। घरेम तो काई छेनी। हा। अब छोरीर वाया कुकर करेरो, कुकर। करेरो। जना छोरी केरी त। हा। मारा बाबेली तुकिया। ए, बोलो सेवकिया। तारी अंगाई मारा जगा तू रे बाबू तारे अंगाई। तारी लारे लारे लारे। मारा बाबे। छोरीन बला वाटेल लागो। बला वाटेल लागो। रोयेल लागी, रोयेल। लागे। तुकाराम केरो। छोरीन। काई लागत बेटा केरे समाना। हनु करन बोला बेटी हमारा। जना बाप केरो, बेटा, चाल मार सोबते ना, तोन काई हाटेन ले जाऊं छूं। हा। देखो नी, एकान बेटी जर ओळायरी वे तो याडी सोबते जावच शेवटेर हाटे। शेवटेर हाटेन बेटी सोबत ले जावच, अन वन मांगी छी जको दरावच। याडी दरावच। चार आठ जण वायरे जाऊ, याडी सोबते जावच के रे बेटी रे। बेटी रे। जना तुकाराम पवार केरो, बेटा, चाल केलागो, तारी इच्छा काई छ? म करूच पुरी। तोन हाटेम काई लागे जको म दरावचूं, म दरा। जना सामकी केरी त, आज मारी याडी रेती, हाटडी ले जावती। हाटडी ले जावती, मंगडी पेरावती। आज मारी याडी रेती। सारी वाटेरी इच्छा पूर्ण करती। याडी कोनी मारी माला देखेन मारा। छोरी रोताणी केरी त, बा, म कोनी आवाळ रे। तू हाटेन जो। काई मतला मार सारू केलागो, तीन माप फक्त गहू लिया केलागो, आपण पंगत खराय। वा, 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 वराड खराय। तीन माप। हाव। तीन माप म्हणजे माप तीन निठवा। हाव। गहू लिया केलागो। खरा द्या। आपण वराड खरा द्या केलागो। वा, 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 वा। बाप चले गो। चले। तीन माप गहू लियायो। लियायो। जना काई गिरणी रे काई? आहा। काई न रे। आहा। मार सामका याडी। हा। याडी हातेर घटी रे। हाव। समीसान घटी पिसेवा घटी लेल दी कना दराणी नाक दिनी, दराणी मालम छ संपत। मन कळेन दराणी। वो मार दादी नी चार। हाव। दराणी। हाव। हा, बुऱ्यावाळा दादी मालम छ। दराणी नाक दिनी, घटी मेल दिनी, हा। तीन माप गहू कन लेल दी, हा। आणि गहू पिसेन सुरुवात कीदी मार सामकी याडी। हा। आणि गीत केन कसेरो बोली जको कुतोन। का? हाक मारू माऊ रे, वाळे ना सतगुरु कथनान बेठो। तारी तो सामकी छोरी रे, बापू सतवे नान बेठो। माऊ रे दिया गो दादो दादो नी रे। माहुरे वाळे हाक मारी। हाक मारू माहुरे वाळे न सतगुरु कत जान बेठो। वा वा। तारी तो सामकी छोरी रे और सतवे ना लूटो। वा वा। माहुरे ती हायनो बोलन गीतला। गीतला। घटी पिसा। हा। आणि पूर्णा याडी येती मार। हा। एक माप उपरेती एकळा काई नाकतो, अतरा आटो पड हेड बाजून। वा, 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 वा। देखनी, माहुरेती आताणी अनुसया। वा, वा, वा। मार दत्तात्री आताणी पिसारे जोर घटीन। हाव। करताणी केच। बापुरो नाम मुखे मन याडी पिसरी घटीन। दोन्हीने बंद करना ध्यान लगाई भगवान। देहरी पाई घटीन मारो। मार सामका याडी गहू पिसी संप। मार सामका याडी गहू पिसी, तीन माप गहूर माई बंदो वराड खराव। हाव, हाव। तीन माप गहूर माई बंदो वराड खरावता अन्नपूर्णा याडी येती। आणि ओवडी जेती आरो वराड। अब लखपती लोक वराड काही कमी आहे? थाटेतीच रहत। हा? हाव। अब सेवाभाया वराड म्हणजे काही साधा वराड काही? वा, वा, वा। थाटे माटेतीच रेवाळो। बडो मोठो वराड। हा। जेत्या वेतडू। वेतडू। हा। बाडी घोडी पर जेत्या वेगो सवार। 7000। काही चुकिया भुजंग धर हार मारो। हमार डोकरा चावतो तो ये भजने। डोकरांचे पाठ। अरे छिजा पर कसे का नवीन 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 मोबाईल देखेन लागे छ। अब जमीनी उतरा, तरी जमारे बिचारे कशी कशी भी। हा, बांडी घोडी जेत्या वेगो सवार, पामण जमगे 60,000। आसो जेतालाल महाराजेरो ओरती वराड आरो सेवा भाई। तुकाराम पवार देखतानी घबरारो, देखतानी। संपत। तुकाराम पवार देखन घबरारो। हा। केलागो भय सेवा भाया। वा, वा। काय मार गरीबे फजिती करीची केलागो तू आबा। आवडा वराड लेन चोलायची केलागो। आणि तांडे बी मनख्या नावडेनी। आणि कुकर खराव, कुकर। असे प्रकारे ती तीन माप गहूर माई मारी याडी। वराड खरा नाकी। पुढे वराडेन खरान वाट लगारी ते वाट। लगारी। देखनी, आ मंडपेर माई। मंडपेर माई वराड आवगो। वराड आवगो। आबई मंडपेर वराड आवछ नी। आवच। हा। जनार गीतन आबेर गीतन काही फरक छे याडी हो। मार आई दादी गीत लिदी। पेनार। जळेरो लोटो पाणी पियेन लाई जू बाई। कशेरो की? जळेरो लोटा। लोटाये पाणी पियेन लायचू बाई, नवी समद। हा। अब तो कसं, तम बुडी बुडी डोकरी कशी नाही। तम बुडे बुडे डोकरा देखे ना। औडी। अरे आंगड्यार गीत छे। एवढी महाराज। अतराज कोनी? हा। सोनेरी ती गाडिया। बेसन गाडी तू बाई। नवी सेवा। बाई। नवी सेवा। सोनेर थिकडी सादरीन कियो सादरी। सादरीन की। पेना सादरी वेती कोनी याडी? हाव, हाव। हा, कतराई कीचड रे दो। हाव। पाणी रे दो। हाव। सादरी नाक दिने नी। हाव। ऊपर बाल बचार पाड दो तो। हाव। गरम रू। गरम रू। हा, अब काई छे? अब काई बापू? अब तो बापी, अब तो आप काई आंगेर कोनी की आलो म्हणजे असा विषय। करतानी, आज सोनेर थिकडी। हाव। हा, जळेरो लोटा। लोटा। असो शिराई रे। हा। हा? आबेरी कोनी की आलो बापू। करण के जात्रात कोनी। हा? जना मार सामकी याडीन वाट लगारी नी संप। हा। जना गीत बोली वो। वायार धावलो बोली वो। हा, काई की? काई? जूतो कजागो रे बापू, आसुदो कजागो रे बा। मारा नगरी रा नायक नायकेन नगरीरा नायकेन साबी बापू। वा, वा, वा। हा, सुतो के जागो रे जना। की ढावलेन की। जना ढावलेर माई की। की। छोरीन वाट लगाव जना। वा, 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 वा। आणि हानू झोलो देती जा। झोलो देती जा, आजी काई की। हा, बापेन क। हाव। अबे की ढावले माई। लोक किये रातेन वाया गुण आप केर वाया लगा रे ते महाराज लोक। आपण सामका छोरी लडी बोल रे छा। सामका छोरी लडी बोल रे छा। हा। करताई, अतरात कोनी, मार सामकी छोरीन वाट लगा रे। हा। जना वंदुर सातळून केरी तर सातळून। केरे। सातळो मारे बापेवना जान बोलालो। सातळो मारे बापूना जान बोलालो। भाऊ, तार गाडी झोकेत जना आव। मला गळमत। हा। 3.5 हातेर गाडी छ। 3.5 हातेर गाडी तीन झोकेत चाले जा। तीन झोकेती ले जा, झोकेती। तारी गाडी झोकेती चाले ना, चाले ना। तारी गाडी झोकेती चाले ना, चाले ए, आन भारी मोठे मोठे कठीण घाट। डुंगर खोळार माई झाडी भारी दाट। कपाळी लगाला ना मेरो तिलक। गाडी, गाडी झोकेती चाले ना, चाले ना। अंग भारी मोठे मोठे कठीण घाट। डुंगर खोळार माई झाडी भारी दाट। कपाळी लगाला ना मेरो तिलक। गाडी, गाडी झोकेती चाले ना, चाले ना। डुंगर खोळार माई झाडी भारी दाट। दाट। अंग मोठे मोठे कठीणेर घाट। घाट। डावर लोकून घणो सजन रेवणू लागत। सजन रेवणू लागत। हा। हा। नंतर काई का हाटी। हा, दुर्घटना घटी। दुर्घटना घटी। हाटी तो दुर्घटना। वसो खेळ छ बापू। हो, घटी। ये जीवनेरो ऊत खेळ छ। हे 3.5 हातेरो ऊत खेळ छ। चढ उतारे पास मार तार गाडी। कासा पकोरे केन आयेनी घडी। भिया भरोसो छेनी गाडी रे गाडी। गाडी झोके चाले ना, चाले ना। ई 3.5 हातेर गाडी चलायेर छ। चलाय, धोके चलायेर छ। हा। गुरुदेवे कन लेला मजबूत जडी। हा। भवसागरेर माई मारदनी उडी। उडी। अतराच कोनी। हा। हा, नामेरी निशाणी वेजाये झलक। झलक, घणदूर तारो मलक। घणदूर मलक छ बापू। हाव। अतराच कोनी। वा वा। कारण केच कवी जनार्दन केरो भजनेर माई। वेळ मत गमाव चली जारी बाई। हात जोडन केरो गोद बाळे। गाडी भोगरी बाळे बाळे। देखणी संपत। हो। भुऱ्यावा डोकरी की। की हा। आंगाड्या। आंगाड्या। मार दादी केती ती। हो। तार दादी केती। मार दादी। हो। ये दादी तार सरीक जरा 90 वर्षेरी ती मार दादी। हो, येर दादी। 90 वर्षेर हुई जन मरी। मरी। हा। शेवट मरतू वेळेस भगवंतेर नाम राम राम करन जीव छोडी। छोडी। हा। राम राम। म नानक्या सरू। ई नानक्या सरू। हा। 3.5 हातेर हुई। हो। मारक्या सरू। मारक्या सरू। जन मार दादी की। हा। गीत बोल। गीत बोल। हा। संस्कृती माईन बोली के? हा। हिंदी माईन बोली? कोनी, जून संस्कृती माईन बोली। हा। कुकवू। कुक। या, या। हा। गोरेना छोरी माता दी। मग कू हाय का किती आहे डोकरी? हाय का किती आहे बापू? याडी की, दादी की। हा। हाव। मग केला ऊ डोकरी गीत गाव। या, या, गोरेन छोरी मती जो या। हा। हा। देख रे, याडी केती। हाव। या, या। हा, हा। गोरेना डागारे रो। मतलब गोरेन कोनी तर पच। हाव। काळेन। काळेन। या, या। हा, हा। काळेना छोरी माता। अब काळो काई किदो हे बिचारो? काळो काई किदो हे? हा? हाव। जना डोकरी की। की। या, या। आहा। काळो तो कलंकी। देखो, मनक्या कसो रेणो। कसो रेणो। संजू भाऊ। हाव। काळो कानी रेणो। काळो कानी रेणो। हाव। पण हाव, आछो रेणो। आछो म्हण। कलंकी न रेणो। कलंकी न रेणो। न रेणो। हा। हाव। रेगो तो कुछ नाही। कच्चा, कच्चा। घणो रेगो। रेगो तो नाही। घणो रेगो। केवढं वाळो छी, मग थोडं कोण जावं? 101 रुपया तर। पच। हाव। या पिसा पर ध्यान छ बापू रे। पच। किसी मा किती काही? हाव। या, या। अब गोरो तो वेगो। हाव, काळो वेगो। काळो तो वेगो। हाव। ठेंगलाला छोरी माता। मग लागू का न देणो? का न देणो? डोकरी की। की। या, या। हा, हा। ठेंगला तो पाणी वाणी डुबा। देखो, हाय जून संस्कृती। हो। ये कोई हमार मनेर छेनी। छेनी। ये हमारी जुनी याडी काई छ। जुनी याडी की। ये छ। हो। करताणी मग कराई कुचू। हा। देखो नी, हा। अब देखो, हमार आंगाड्यार गोरमाटी चोरी करन खावा गोरमाटी। खावा, हो। हा? आबेर गोरमाटी कसे शाहू वेगेता। हो। गोरमाटी दारू पिया। विचार करे वात छ। छ। आब ई डोकरी याडी छ। छ। मार वसत मार सासू वेती। हाव। मरगी बिचारी। मरगी बिचारी। भगवान ओन 5-10 वरस बचाडे। वा, वा, वा। हा। बचाडे रहन। आज भी मार काकी छ। हाव। मार काकी छ। मन काई केन बोलच याडी? भाया, भाया। भाया कत भाया। अरे, तम मत बोलते जाओ, मन डोकरी कदी मालम कर। हाव, हाव, करलं। दत्त काय को? भाया कत भाया। हाव। आणि जून संस्कृती छ हमार। पिवशी कोण लाय काय याडी? संपत। हाव। आणि आज भी बुडे मनक्या देखो तो म भजने मान बेठे रचो। हाव। जना ती मार दादी माथे पदर हेट पडोच। पडेन बिचारी, पक पीन आडका मेली जर की पदर। कोनी, कोनी। हाव। मत, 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 मत। आज भी पदर हेट पडे देनी। हा। जमाई लोक कोई आव जाय द। हा, माथे पदर भी। हा, आणि आज भी मारी याडी मुंडे, लोटाती मुंडो देन कराईन पाणी कोनी पिवो। हा, हा। जुन्या मनक्या। हात लगान पी। हात लगान पिवो। वा, वा। जून संस्कृती छ। छ। त्यात भाई, तमन नी तीत नी तीत, काई समाज जो आहे, तमा मती लो माथे, काई फरक कोनी पडे। आज हेट फेका। हा? आज हेट फेका। करतानी के काई याडी, आब जमाना जो आवगो छ। कलियुग छ। कलियुग छ। इंदिराबाईरो राजा आवगो। हाव। करतानी 50% आरक्षण तरी होऊन। श्रावण महिना माई पेर देते तीन। बाई बोली रे बार सरा देती सार। बोबलेर नाही मी तो कानी आवाज। जन्म समाज इतिहास जागा। भजनेन पाळो मत। हा, तम भजनेन पाळो मत। म जे चाले छोडू तमार गळा पडे दुनी मग। हा, तम फक्त हेट चाले मत लो, मार चाले ले। हा, काई भजन को? श्रावण महिना माई पेर देती तीन। बाई बोली दिए बार सरा देती सार। बोबले नाही मी तो कानी आवाज। जन्म समाज इतिहास जागा। ए मारी मार दादी देखो। हा, कारसाबाई केला बोल? काठाळा तांडा। वो याडी सामकी 21 रुपया भेटायचं। धन्यवाद, धन्यवाद। ओन सामकी याडीरो आशीर्वाद, धर्मणी याडीरो आशीर्वाद। भगवान जगून जगून बुड करो ना। हा, आजी 25-25 वरस बचून। बचून, हमें हानूच बोलावू। हा? येन केळू मनक्या। हा, येन केळू मनक्या। चाल तू, चाल तू, झल्ले जो भगवान। वेला मत पाडे। हा, जागे मत बसारे। वा, वा। वो न कत मनक्या। हाव नी। मरणेन मनक्या करायला चमकू। हा, मरणेन चमकू न करायचं। हा। आंग दुसरो सण आयो। दुसरो पेलो सण वेगो हमारो। हा। तीजेरो सण रे। हा। बाई मनक्या। हाव रे। साडी चोळी सारी डाग दागिना घालतानी रम। रम। हा। हाव। अतराच कोनी, हमार त्योहार काई कमी रे गे काई सण। वा। सण आहे दुसरो आई रे दिवाळी। सण करतानी खादे पुरणेर पोळी। नागरी रे जाई झोरी पळी आळी आळी। मारी सोना। देणारी छोरी गीत गाव। गाव। वर्षे दनेरी कोर दवाडी दादी तोन। मेरिया। मेरिया ऊपर। हा। हाव। डपडा बजाव नी का? देख। ए लफडा ले रे छोरा। ले, ए छोरा, वो तू सरका पर, वो छोरा वर कर। लफडा ले। हा। देख नी, जना, हा। वर्षे दनेरी कोर दवाळी। बापू तोन मेरिया। बापू तोन मेरा। हा। वर्षे दनेरी कोर दवाळी। याडी तोन मेरिया। आधीच कोनी। हा। गोरगरिबान गावडी छो, गावडी नाम कर। हा। बापूर नामे कर, वा, वा। दादीर नामे कर, बापू तोन मेरिया। वा, वा। बापू तू जगन जगन बुडोवन मर। हार बोकडो, तीर बोकडो। केती ती रे। हा, हा, मा ध्यानेम छ। केती ती नी? हा। मग केरो जाऊनच केरो। कोण, कोण मा ध्यानेम छ। हर हर कर तू टांगे सुकाव, तीर तीर कर तू। तू मुंडो सुकाव। हा, खरोच। हाई संस्कृतीचा हमार। हा। जना सारी तांडेर माई, तीजेर माई बाई पोरी आव जाव। रमेन आव। रमेन जर आवगी नी। अरे, आंगे तो ना। थांब रे। मग तर आंगे आऊ काय? ए, डबडा, बठोळीत मारे ना। बाजू उठून रमेल लग जायचे। हा। ये ना कडक, ये होते, ये गोंड नरम कर। हा, हा। हमार हा। जमाई टांडो तो बेटा। हा। देती कोनी ना। हा। हा। तमेन रात हरावती। हराव, हराव। हा। सारी रात। जमाई नाम रखाड़िए। नाम रखाड़िए। आज मारी याडी री तंगडी गोवे। हा। आज मारी याडी री तंगडी गोवे। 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 ए, भुरिया घालू ताई। जुनी रेती ती हो। तांगडी म्हणजे जुनी रेती ती याडी। ओम हसलो, ओम लोहडी, ओम बलिया, पेनार, कोथळी, कोथळी रेती ती कोथळो। रेती ती कोनी? कोथळेन घाल घाल मिलती ती। हा, मन कळच, मार सासू को येतो कोथळो। हा, कोथळेन घालन मिलती ती। जना कहो, आजी काही का संपत, अतराच कोनी। या महाजालो घालू काही। या महाजालो घालू काही। राज कोनी। मार गोरमाटी समाजेर एक सेवा भाया असो संत वेन चलेगो। कोनी याडी जगदंबा, आदिमाया शक्ती, ओरो लारो लिदी वे संपत। आणि एक हमार सेवा भायान, हमार शरीर माईती छोडन झाले। करतानी केच। देवी लारो लिदी पसाई सेवकेन। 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 देवी लारो बापू चलेगो सोरगेन। चालू विषय पर। ये हमार रमेश भाऊ, ये सामती 51 रुपया भेट आई, धन्यवाद, धन्यवाद। करतानी असे प्रकारे ती सोरगेन जातानी फसाई रे। नाना प्रकारे छेड लिदी। वा, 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 वा। मार सेवा भाया जंगलेर माई ढोर चराव। ढोर चराव। वत देवी ओरो लारो लिदी। लारो लिदी। हा। अतराच कोनी। हा। आणि सेवा भाया सारू। हा। आणि अनेक अनेक सेवा भायान कष्ट दिनी। वा, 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 वा। आणि मार सेवा भायान भक्ती करला, भक्ती। अरे। भगती कर रे सेवालाल मारी भगती। भगती कर सेवालाल मारी भगती। सेवक, मार भक्ती करला। चार खंडेर माई तारो नाम करीव केलागो। करताई अतराच कोनी। आना धन दी। तारो घर। या। गोर गोर मन भाया कछ। आणि मग वाया केर सोबतेन करे तू। तार भक्ती करुनी भक्ती। गोरा गोरा याडी मन भाया। हो, आणि नाना प्रकारे छेड लिदी। एक दन कोणी सेवा भाया सरसी खोळार माई ढोर चरारो। आणि आदिमाया शक्ती डोकरी रूप लेताणी। वा, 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 वा। जगून जगून डोकरी रूप लेलदी। हातेम लकडी लेलदी। लेलदी। फेट्या पामडी पेर लिदी। पेर लिदी। आणि धुंडती धुंडती जारी, धुंडती धुंडती जारी। मारे सेवा हो राधे। मारे सेवार ढोर कतेशीच। ढोर कतेशीच। वा, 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 वा। मोतीवाळे। वाटेर एक गवळण बोलेवाळो छूं कृष्ण भगवानेर आणि कार्यक्रमेन पूर्ण विराम देवाळो छूं। हा, का अब हमार संजू भाऊ जरी किये 4 वाजेन बोलाव, 3 तो वाज गे। अब हाई बी शेवट मशीन छ, आणि काई करंटेर मशीन छ। हा, तो करतानी। गोपीचंद राजा। गवळण। म तो नदिया किनार पाणी भरा गई थी, म तो नदिया किनार पाणी भरा गई थी। हा, हमारी बाई लक्ष्माबाई वाटूर फाटा इंदूर समती 51, कमलबाई राठोड रेवा नागापूर इंदूर, ये बाई समती, दोई समती 51 51 रुपया भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद। देखा, मन नाचन वटा को छा, काई बोल काई, ये डोकरी मुंडे। जसो की मन मोलज लेन दिसो। म तो हारी ना लीधी तू मोल ए बाई, म काना ना लीधी तू मोल। म तो हारी ना लीधी तू मोल ए बाई, म काना ना लीधी तू मोल। कोण केरी है नु? डोकरी याडी केरी। डोकरी याडी केरी। म भजन्यान लीधी तू मोले बाई। भजनान लीधी तू मोले बाई, म गानान लीधी तू मोल। जना उ गवळण रेताणी केरी तर। हा, गवळण कोण? कोण? हा। राधा। राधा केरी। हा। कृष्णेन केरी तर गवळण येंदून केरी तर। हा। म तो कानाला लीधी तू मोले बाई, म हारीला लीधी तू मोले। कानाला लीधी तू मोले बाई, म हारीला लीधी तू मोले। अन कोई कत मेंगो न कोई कत सस्तो। कोई कत मेंगो न कोई कत सस्तो। म तो लीधू तारानु म बोले बाई, म कानाला लीधी तू मोले। हारीला लीधी तू मोले बाई, म कानाला लीधी तू मोले। कोई कत मेंगो न कोई कत सस्तो। कोई केर मेंगो छ, कोई केर सस्तो। तराजू मारी रे तू बोला रे बाई, मा कानाला लीधी तू मोला। हारीला लीधी तू मोला रे बाई, मा कानाला लीधी तू मोला। वाते करी हो। हा। कोई केरी मेंगो थे, हाव। मतलब अतरा पिसा मत घालो। हाव। हा। अन कोई केरी कोनी, घणो सस्तो। घणो सस्तो। जना ऊ गवळण बेन काई कच? काई की रे? म तो तराजूम तोलन लिदी छु। मोल है बाई, म कणान लिदी छु मोल। तराजूर माई तोल किदी छु। हा, जना मोल किदी छु। तराजू माई तोल कुछ येडी होतं मी। हा। अवधार ती काही चिप्स आदान उबर गो तो हमेन डर लागत। आ भाई गवळण पूर कर मामा। बेन, बेन, बेन। हमार संजू बाबू राठोड। हा, ओर भजन बोले सर, 101 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। ढोलक्यान। वा, मुद्दाम ढोलक्यान। से ढोलक्यान, झिलक्यान। धन्यवाद, धन्यवाद। देखो नी, काळो, काळो भूर छ। डोकरी जोकरी वो मजावाळे देखो नी, वन पिसा। अरे, पीळ जरच कोकडी, काळे भूर भलामान धळी करली। खरो छ नी यार। लोक कोण मोन पण चारोळी देख सवारो कोनी। मासीर बेटी चारोळी। चारोळी। वन देख सवारो कोनी। देख सवारो कोनी। नी मासी। मासी। तू आते पीळ धर। अन काळे भुरेन कुधळी किदी। बेटा, तार मासार गळ काई कु केला? वा, मनन मालम के लागो यो। काई गळ चुके लागो? हा वा। एका खेतेम जाणो। हा वा, ठोकर लाग जाणो। अंगुठा फूट जाणो। वा वा, तार मासार गळ। तार मासार गळ कुछ। वा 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 वा। अतरा अतरा रू ले लेणो। अतरा अतरा, अतरा अतरा रू ले लेणो। हे हेटी एक भाटा, उची एक भाटा। अन रुयम तारा देवता मासान सगत ना। बांध लेणो। गाव आव जाव। आव जाव। आजी दुसरो गळ की। आजी दुसरो काही गळ की। हे डोकरी सरीकेन खासी जराई केला बेटा। बुडे मनक्या। आंगड्या चुले मांगार शेता रो। हा। ऊपर भगोली मेले रो। पच। ओम दूध घाले रो। हा। अन तार मासार चार पाच टकडा करन खतखत खतखत उखळार पच पी ले रो। केती धळी कर मेलूच केले। कोकडी कतराई पिळा मारो नी, अतरी तरी चिटकतच भला मारो। चिटकत भला। हा, वतरा प्रेम छे। करताणी। हा। असो प्रेम चावत। हा। करताणी कहत। हा। म तो हारी नारी देतो। असं गवळण कच बाई हो। म मार कृष्णान मोल ले ली। मोल ले ली। हा। एक दन जर राजा न दखायो। हाव। कृष्ण भगवान। भगवान। न दिखायो। नी दखायो। न जर दखायो तो ओर दयबान जागे कोनी रेतो तो। कोनी रेतो तो। दयबान जागे कोनी रेतो। जागे कोनी रेतो तो। हाव। आणि वन देखे सारू, हा, मन तरसतो तो। वा, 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 वा। हा, तरसतो तो। हा। जना वन कुणसी निमित्ते ती वो देखेन जाव। वा, वा, वा। कृष्ण भगवाने। हाव। देखे सारू। जाव। राधा गवळणी निकळ। हा। जारी लेला जाऊ जमाला लाऊ। जारी लेला जाऊ जमाला लाऊ। जाऊ, मा होटो फरी आऊ। पाणी निमतेती जायू, तरी कृष्ण भगवानेन देखन आयू। देखन आयू। हा, धोये निमतेती जरी जायू। वा, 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 कृष्ण भगवानेन देखन आयू। तरी देखन डिगरी आयू। वा, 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 वा। करतानी बोलला नी भाऊ। हा। चालो, शेवटी भजनचो हमारा संजय भाऊरो। कती कती दुःख, कती कती सुख वा। हरी तू। केरी लेगो याडी, केरी लेगो बाप। आयनु का करी रे तू? केनी जलमा जलम रवाड रो तू। रवाड रो तू। खरो भजन छ। करण भजन को। बाबा। कृष्णा, कृष्णा। तार कुणसो तुका? अब हो बदन ले रोयची पण। कुणसो? दाजी। तारो रे धाय तुका। पिसा सुटरे छेनी। एवढी रणवडी गच खिसो भरले जाईस। धनी सोय करे बस। काही मालक देन, काही आजूबाजू आले तर धनी, धनी भजन नाही यार, आजूबाजू। मान ज्ञानी रे, थोडी रे जागोरी रे। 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 मनख्या, भजन को, मान ज्ञानी रे, वेळ थोडी रे। जागजो नी रे। जागजो बापू। वा, वा, वा। थोडी वेळ रे गीता बा। हा, वा। एक दी घंटाच रे घ्यायचं। हा, एक दी घंटाच रे घ्यायचं। दन निकळे। दन निकळे। वेळ थोडी छ। वेळ थोडी। कमी वेळेर माई घण मजा येर छ। वा, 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 वा। निमेर भरोसा नाही रे। प्रकाश भाऊ चव्हाण, नागापूर तांडा, ए बापूरो भाणजो छ, एर सामती सुद्धा 21 रुपयार भेट आई छ। निमेर भरोसा नाही रे। निमेर भरोसा नाही रे। ए काळ झपट मरदा। चुकालो। हा, राम बोलो नर देह धोलो। राम बोलो, राम फळ खालो, राम फळ। केसराबाई राठोड, ही बाई समधी सुद्धा 21 रुपया भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद। करतानी केर छ, सार राती मारी याडी नेन बेटी वेरी छ। राम बोलो, राम फळ खालो, भगवानेर नामेर माई तल्लीन छ बिचारी। करन भजन को, 84 रो फेरो चुकायो। बडे भाग्याती मळो जलम। आछे गुण कर्म करन पुन्हा काही केलं मला। प्यारे भाई और सज्जनो, बडे भाग्यती तमार हमार भेटी गाटी वेगी। ए बापुर निमित्तेती कब के बिछड़े कब मिले, कब मिलाए राम। कृपा हुई भगवान की तो मिल जाए घनश्याम। कृपा हुई भगवान की तो मिल जाए घनश्याम। देखो नी, आज तमार हमार बापुर कार्यक्रम निमित्तेती भेट वेगी। करन कबीरदास महाराज को, दो दिन का जगत में मेला रे, सब चला चली का खेला। दो दिन का जगत में मेला रे, सब चला चली का खेला। दो दिन का जगत में मेला रे, सब चला चली का खेला। दो दिन का जगत में मेला रे, सब चला चली का खेला। दो दिन का जगत में मेला रे, सब चला चली का खेला। दो दिन का जगत में मेला रे, सब चला चली का खेला। मीराबाई विठ्ठल जाधव, यदलापूर तांडा, ये मार भेने सामती 21 रुपया। ज्ञानेश्वर जाधव, यदलापूर, येने सामती 21 रुपया। ए तमनी, हानु गचप गचप घोळ करे तो पाप लागे का? मारी भेने वेला वेला ते पिसा देरी थाने। मन मार सामने कन देरी छो। तम हेट घोळ करे तो गचप गचप काने बोल रे। बाप जो मत दे ना, हाँ। घोळ घर में जायची याडी में काही। आवाज, ई गणवेती आयचं, आम्हाला मोदी ससरो। तुम गचप गचप काहीतरी घोळ का कर रहे हो? शांत तिथे दिले, भजनात ध्यान दो। कशन गोळ मारा, मोजन देख रे, कटा काय करता। अरे, काही केर छ, घर चलाणू सोपा छ। घर चलाणू सोपा छ, पण यात्रा लोक ये चार पाच लोक समाळणू अवघड चारी। आप काही कुतो ना, मग त्याच्या बेठो छू संजू भाऊ, खोटो कोनी केरो। गाडी मिना मिना घर कपडा धोईली। कार्यक्रम काही तिथे त्या किंतु तो कपडा धरावलाच। आजी। इस्त्री पुन्हा वाटेन काही घरती निकळे तो आधी वाटे बांध थांबेल कपडा इस्त्री करायच मारा तोन काही पडीस। आजी। तू तो धैर्य तुडवी डिग्री शिकतो। आजी। कपडा इस्त्री पिसा मन भरणू छ। कठीण दाढी पिसा भरणू। पुन्हा दाढी कठीण करायन कती पैसा। हाव, पावडर पिसा भरणू। पुरेच। आणि पुन्हा आईन, आईन, आईन वाटून फटाक कनाशी गाव धूप करतच। आणि हमेन कायचे हमेन पाणी पियच कसं हाटेलीम भरा। उभे उभे जिलेबी खावस। हाटेलीम काही भरावे आणि कतराक बिलीवरच महाराज खिसेन पिसा थक छेनी, येर काही हिशोब छेनी। भले काही बिचारो कपडा काही देना कवत। घणे सतावत। समाळो काही सोपा छेनी म्हणून। हा? छिचार समाळो घरे सोपा। पण ये चार लोक समाळो आवडा आवडा। खोटो कोनी करे आणि आदली बरे घऊर आटेर आवडा उंडा तो साफच करके चारी के भले वात समी साले आणि अभी बाटी बाटी करले छे। काही भूत लागोत काही नाही लागत। 84 रो फेरो चुकालो। आज बापू चले गो। हाव। याडी छेनी काय गो? छ। याडी छ। छ। वो याडी सेवा करते जाव। मेवा मळे। हा, मेवा मळ छ। हाव। अरे याडी बाप देताय तोनी घरे मळ छनी। हाव। मग बाई हो, तमेन खर बात एक केन जावलो छु मा। हाव, खर बात। और भजन भी बोलावलो छु एक। हाव। जेते तोनी तमार घरेम याडी आणि बाप रछ। हाव। वते तोनी तमेन मायरो छ। छ। अन जे दन याडी न बाप संपगे, मायरो खुटगो। तमार मायरो चक संपगो। हाव। हनु समज लो। याडी बाप छ ते तोनी मजा छ। मजा छ। अब वाट देख जावा करा, म्हणजे हम फटफटी करा जावा, कारण तू कतो याडी बाप ने बेटो छे। ये मर जाणो ना, हम दोई जणा धात जाणो। करन केर छ, अतराच कोनी, आणि सण तेवारेन भेने उदून पूछते जाव। कमीत कमी 12 महिनार एक दी सणेन तरी भेनेन पूछो। भेने बिचारी रोवच रे, सण घर आव जाणू, समोर आव जाणू, दिवाळी सण आव जाणू। हा, हमारी बाई आठवण करच। आणि कथा वीरा याडी हरदय झुरू झुमले मा वीरा। वीरा याडी हरदय झुरू झुमले मा। जना, आज जर हमारो सण त्योहार कनावगो। वा, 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 वा। आणि मार बेने कच, हमार याडी बाप जर रेवेते, हाव रे। तो जरूर हमेन लेन 4-8 दने ती आतो। आणि मार भाई आव जातो। वा, वा, वा। मन लेन आव जातो। हाव। करताई भेन झुरच। झुरच। वीरा याडी हार दाव रे झुरू चु मने म। वीरा बापू हार दाव रे झुरू चु मने म। झुरू चु मने म। हाव। करताई। हाव। वो भेने हमार भाई उदूर आठवण करच, आठवण। करतानी अन भाई जर काही न लेन आयनी, करन पच कुकचो। काय रे? आम बेटी वेगी वीरे वाला। वीरा का भूलगो हमेन? का भूलगो? अब काही तोन बेटी करन भूलगो काही रे? कोनी रे। अतराज कोनी ये वीरा। हो। 12 महिनारो सण दिवाळी रो। जना भेन कच वीरा, अरे 12 महिनारी एकच सण रच। हा, जेणेकरून दीपावली सणेन तरी मन आठवण करतो जो। हा, अतराज कोनी। आणि हाई भजन बंद करे दे मन। वा रे वा, भजन पूर्ण करीसे बंद करू नी मा। अतराज कोनी। भेन वाट देखावी रे वारी। फुलेवाली कमली मारे रे वारी। भेन वाट भाई के जना डमणी लेन आवच, भेने लेन। जना वा आंगड़े हमार डोकरी गिदी बोला। रून झुन, रून झुन, रेडू चालू। केन कहू? डमणीन। डमणी रेडू क। वा, वा, वा। रून झुन, रून झुन, रेडू चलो आवे। ऊ तो मारे ओसी वीरारो बाई। देखो। हो। रून झुन, रून झुन, रेडू चलो आव रोडेन। ऊ तो मारे ओसी वीरारो बाई। आजी आंग काई कियो? काई की बापू? मार घरुंड्या जन मार भाई रेडू आव जाय। आव जाय। कांदी काढ देती बैल बांध देती। वीरेन पुरण पोळी खराई बाई। देखो नी, मार विरार बळदेन माथे पर ई जू काढ नाकती, छोडन बांध देती। पण वीर आयो कोनी, वीर आयो। भेनारो वसना तेवारेन। आठवण कर वीरा याडी बापेन। आंबा मांगे दिया मारे। करतानी शेवटेर अरदास, सेवाभायार बोलतानी मार कार्यक्रमेन आता पूर्ण विराम देरो छू। कारण ए सेवाभाया। कधी कधी दुःख, कधी कधी सुख। पवित्र परमात्मा। हे भगवान। भजन को संपन्न। हाँ। कधी कधी दुःख, कधी कधी सुख। वा वा। देरोची रे हरी तू। केरी लेगो याडी, केरी लेगो बाप। रेणु कहा करेची रे तू। केनी जलम जलम। वाडरो तू। जलमान जलम कुण रोवचा? बेटी रोवचा। बेटी रोवचा। वा, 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 वा। हा। आणि किंवा, हा, जेर काही मालक चले गो। हा, वा, वास्तुरी रोवच। वास्तुरी रोवच। वा, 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 वा। करण केच, कधी कधी दुःख, कधी कधी सुख। आज भाई भाई जोडी तुटगी। तुटगी। भाई चलो करन भाई लोक कतरा पिसा दिने आपे। वा, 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 वा। भेने सुद्धा पिसा दिनी कोनी। हाव। हा, स्वतः राजतुरी आज एकली रेगी। हाव। जोड चलेगो। जोड चलेगो। जसी वेती राम सीतारी जोडी, जसी वेती प्रभु नोरी जोडी। वा, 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 वा। नोरी कहा जोडी तोडो रे तू। जसे राम सीतार जोडी वेती। वा, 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 वा। जसे बापूर अन याडीर जोडी रे। हाव रे। आज बापून धरलेगो। हाव। याडीन लार मेलगो। वा, वा, वा। करन केले आले देवादीच्या मना। ते कोणाचे चाले। तमार हमार हातेन काई छेई सज्जनो। हाव। एर करता कर्मा आछे करणू लागछ। हाव। भगवंतीन तरेर नाम लेणू लागछ। हा। आणि पवित्र परमात्मा सेवा भाया, हो। ईश्वर सिंग बापूजी तार सामू एक अर्जी कराछा, हाव, की हमार ये वस्तीर माईती, हा, एक आत्मा तार सामू आये छ। वा, वा, वा। आणि ये आत्मान त्रिकाल सुख शांती मळ, हाव, आछी जागा, हाव, मळ, हाव। करतानी आजेरो भजन। नामदान, हाव। सवारेरो वेळ अन्नदान। हा। तारे सामू रे। वा, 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 वा। सेवालाल महाराज की जय। महंत बशीरामराव महाराज की जय।